मोर बर ले दे न राजा लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। ए टुरा नइ जाने रे नइ जाने, बोली ठोली मया के। ए टुरा नइ जाने रे नइ जाने, बोली ठोली मया के। ला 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 ला। ए छेल छबीला रे, सुंदर रंग रंगीला रे, मोर कर मार गारी खाबे, खाबे, खाबे। ए छेल छबीला रे, सुंदर रंग रंगीला रे, मोर कर मार गारी खाबे, खाबे, खाबे। लपर झपर झन कर, झन मार मोर कर सीखी, दू पैसा चघाही जब चार मनखे देखी, जब चार मनखे देखी। मेरी चाहतें तो फिजा में बहेंगी, जिंदा रहेंगी होके फना। तननन तुम, तननन तुम, तननन तुम, तननन तुम। निमुड़ा, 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 निमुड़ा। अरे काचा काचा छोटा छोटा निमुड़ा लाई दो। अरे लाई दो, लाई दो, लाई दो। अरे लाई दो, लाई दो, लाई दो निमुड़ा। नमस्कार, जय जोहार। जोहार सितारा में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। मोर नाम हे सचिन सोनवानी। हमर साथ आज बने हुए हैं लेखिका जी। रुक, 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 रुक। ए मोर लाइन हे, ते कैसे बोलत हस? मोर जॉब खाबे ते, हाँ? ते मोर बर गाना गा बस। मोर बर ले दे न राजा लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। मोर बर ले दे न रानी लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। बड़े कंजूस हस मोर मयारू, बड़े कंजूस हस मोर मयारू। का काम बुता बर बिहाए हस, मोर बर ले दे न राजा लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। मोर बर ले दे न रानी लाली लुगरा, रुनझुन पैरी सोन के नथनी। लुगरा ल छोड़, ते तो ऑलरेडी लाल टी शर्ट पहिन के आस। जय जोहार, आप मन के स्वागत हे जोहार सितारा मा, अउ आप मन के साथ में हों लेखिका सिन्हा, अउ मोर संग जे मौजूद हे तेला तो आप मन देखे डरे हो, ओ अपन पहचान घलो करा दिस, अउ ओखर कला ल तो आप मन घलो देखेच डरे हो। मैं काइच बताऊं, फिर भी मैं बता देथों, ए हेबे सचिन सोनवानी जी, जेन हा बहुत सुग्घर छत्तीसगढ़ी मा फीमेल वॉइस मा गाना गाथे, अउ एखर कला ले आप मन तो रूबरू हो हिच गे हो। तब बात करथन सचिन जी ले। जय जोहार सचिन जी, आप मन के जय जोहार, नमस्कार। मोला ये बताओ, आप मन इस छत्तीसगढ़ी मा जो लड़की मन के आवाज में आप मन गाना गावत हो, कैसे शुरू करे हो? जी, मैं हा बहुत पहले, मतलब 6-7 साल के रहे हूँ, तब फिल्मी गाना, हिंदी गाना बहुत सुनत रहे हूँ। त ओई में जो है, बहुत अच्छा अच्छा गाना, जो भी मोला गाना पसंद आत रहिस हे, तेला मैं सुनत रहे हूँ और कैच करके फिर मैं ओला गाना गुनगुनात रहे। त धीरे धीरे करके फिर गाना स्टार्ट करे हूँ। त पहली बार गाना कहाँ गाए हो आप मन? जी, स्कूल में, अपन स्कूल में जब 12 साल के रहे हूँ, तब ले गात हूँ। और फीमेल वॉइस में ही और फीमेल गाना ही गात हूँ। पहला गाना कौन सा गाए रहे हो? हमर दर्शक मन ला जरूर सुनाहू। जी, पहला गाना मैं हा स्कूल में गाए रहे हूँ, तेकर नाम है रुपया, जोन हा टीवी शो आत रहिस हे, त दहेज के खिलाफ मा ओ गाना ला मैं हा गाए। त थोड़ा दू लाइन सुनात हूँ। हाँ, बिल्कुल। हिंदी गाना है। बाबुल प्यारे सजन सखा रे, सुनो मेरी मैया, बोझ नहीं मैं किसी के सर का, ना मझधार में नैया। पतवार बनूंगी, लहरों से लड़ूंगी, अरे मुझे क्या बेचेगा रुपया। जी, बहुत सुघर। ये गाना हर कोई ला सुनना चाहिए और हर कोई ला गाना चाहिए। जी, जी। दहेज के खिलाफ दहेज के खिलाफ गाना हवे। हाँ। अब अगला गान, एखर बाद आप मन कब तक के, मतलब, गाना गाए हो और ट्रोलिंग वगैरह के तो शिकार होए होहू? जी, काबर कि आप मन के आवाज पतला हेबे अउ जी हाँ। लड़का मन तो ये मन ला थोड़ा सा यही कर ही देथे। जी, जब ये गाना ला गाए हो तब स्कूल के टाइम में बहुत ज़्यादा ट्रोलिंग, अपन के जोन दोस्त हे, अपन के रिश्तेदार हे, अपनेच के स्कूल के मन बहुत ज़्यादा ट्रोलिंग करिस हे। पर एकर साथ में मोर जोन गुरुजी रहिन हे, राजू कुमार साहू सर जी, वो बहुत मोला सपोर्ट करे हे ओ टाइम में कि तैं गा सकत हस और तैं गाथस, मैं तोला चांस देहां, तैं स्टेज जाबे और तैं गाबे। और हमर जो प्रिंसिपल जी हैं, हमर स्कूल के प्रिंसिपल सर, प्रिंसिपल मैडम, एहू मन बहुत सराहना करिन हे। त ओमन के सपोर्ट ले मैं वो टाइम में गाएं, पर ट्रोलिंग होत रहिस हे, ओकर खातिर बहुत साल तक मैं ह गाना नहीं गाएं फीमेल वॉइस में। त ट्रोलर्स मन ला आप मन कैसे टाइप के जवाब देत रहे हो? इग्नोर करत रहे हो, मतलब उदास हो जात रहे हो कि का होवत रहिस आप मन साथ? जब ट्रोलर मन जब मजाक उड़ाए चाहे चिढ़ात रहिन हे, त थोड़ा सा ओकर असर होत रहिस हे दिमाग में, थोड़ा सा तो असर डालही, पर धीरे से ये दिमाग में रहिस हे कि मोला गाना हे, मोला अपन जोन गाना हे या फिर मोर करा, ये पता रहिस मोर दिमाग में कि मोर करा सुर हावय, मैं सुर में गा सकत हूँ, त मोला लोगों के सामने गाना हे। त वही मोर जवाब रहिस हे कि मैं स्टेज में जाना हे मोला और मोला गाना हे, मोला काकरो बात नहीं सुनना हे। तो ओखर बाद आप मन फिर कब आ हो स्टेज में? ओकर बाद में 9वीं, 10वीं, 11वीं, 12वीं, ये साल में धीरे धीरे कभू कभू जब भी चांस मिलिस हे, मैं ह गाए हँव स्कूल में भी और थोड़ा मोड़ा बाहर में भी। ओकर बाद बहुत साल के बाद में 2022 में एक ऑनलाइन कंपटीशन होए रहिस हे, ओमे ले मोला गाए के मौका मिलिस और ओकर गाए के बाद पुरस्कार के रूप में मोर रिकॉर्डिंग, मोला गाना मिल गे। ओकर थ्रू और मौका, मतलब धीरे धीरे रास्ता कौन सा गाना आप मन पहली गाए हो, मतलब वहाँ स्टेज में, और ओकर बाद कौन कौन सा गाना के आप मन रिकॉर्डिंग करे हो, हमर दर्शक मन ला जरूर सुना। हाँ, बहुत ज़्यादा मैं हा, आजकल अभी नवा फिल्म भी आए हवय भूल भुलैया 3, तो जो भूल भुलैया के पहला नंबर 1 पार्ट हवे हिंदी फिल्म में भूल भुलैया विद्या बालन जी के, त ओकर जोन गाना है बहुत खूबसूरत गाना है। जतका जोन म्यूजिक लवर है, जतका जोन मन संगीत के प्रेमी है, ते ये गाना ला जरूर गाथे। त महू ओला लोग मन ला भी बहुत पसंद आही। मैं थोड़ा दू लाइन गा के सुनात हवा। जी बिल्कुल। जी, हिंदी गाना है। हाँ। আমি যে তোমার, শুধু যে তোমার, मेरे ढोलना सुन मेरी चाहतें तो फिज़ा में बहेंगी, ज़िंदा रहेंगी होके फना। तननन तुम, तननन तुम, तननन तुम, तननन तुम, तान तेरे, तान तेरे, तेरे नाम, मेरे ढोलना सुन। जो आप मन ला पहला स्टेज शो मिले रहिस हे 2022 में, हाँ। ओमा आप मन कौन सा गाना गाए रहे हो, छत्तीसगढ़ी या हिंदी? हाँ, ओ टाइम में हिंदी गाना ही गाए रहे हँव। और हिंदी में कौन सा गाना गाए रहे हो आप मन? हिंदी में गाना गाए रहे हैं, हिंदी गाना, अलका जी के गाना है। जी, हिंदी गाना बिल्कुल है, जी। प्रस्तुत कीजिए, हमर दर्शक मन ला सुनना जरूर चाहिए ओमन ह भी। और अभी भी मैं जहाँ भी ओला प्रस्तुत करे जात हूँ, तो ये गाना जरूर गात हूँ और लोग मन ला बहुत पसंद आथे। हम दिल दे चुके सनम फिल्म के गाना है। निमुड़ा, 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 अरे काचा काचा छोटा छोटा निमुड़ा लाई दो, अरे लाई दो, लाई दो, लाई दो, अरे लाई दो, लाई दो, लाई दो, नींबू लाई दो, जा खेत से हरियाला निमुड़ा लाई दो, निमुड़ा लाई दो, हाँ नींबू लाई, लाई, लाई दो। आप मन शुरू से ही हिंदी गाना गात हो। हाँ। बॉलीवुड में कौन आप मन की फेवरेट है? मोर बहुत ज्यादा फेवरेट है श्रेया घोषाल। ओखर एक गाना। जतका कौन सा जन जो फेवरेट गाना ऑडियंस है, म्यूजिक लवर है, वो सबके जो है श्रेया घोषाल सबके आज हमर इंडिया के नंबर 1 सिंगर है। मोला बहुत पसंद है, आप मन ला भी पसंद होही। हाँ, आप ला भी पसंद है श्रेया घोषाल? हाँ, ओखर कोई गाना आप मन ला जो बहुत ज्यादा पसंद होही? जी, बहुत बचपन में एक मूवी आए रहिस हे, ओकर पहला फिल्म है श्रेया जी के, जोन फिल्म के नाम है देवदास। ओकर जोन गाना है बहुत खूबसूरत है, जेला सुन के मैं बहुत प्रैक्टिस करे हवा, तो ओकर दू लाइन सुना देत हूँ। जी, बिल्कुल। बैरी पिया बड़ा बेदर्दी, इश्क हो, बैरी पिया बड़ा बेदर्दी, दिल का दर्द न जाने सौदाई, हरजाई जुल्मी राम दुहाई। कैसे कहो, कासे कहो, हाय राम, दिल का जाने, न जाने, न जाने, न जाने, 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 हाय इश्क। अब बहुत बॉलीवुड में पहुंच गेन, अब वापस आ जाथन हमर राज्य में। छत्तीसगढ़ी में, हाँ। छत्तीसगढ़ी में आप मन के कोन फेवरेट हे अउ कहाँ, कोन सा शुरू गाना आप मन गाए हो? जी, बहुत छोटे रहे हों त मैं जैसे बताए कि मैं फीमेल वॉइस या फीमेल सॉन्ग, जोन फीमेल आर्टिस्ट हे या फिर हाई पिच के जो आवाज़ हे, वो मोला बहुत अट्रैक्ट करथे। त हमर जो छत्तीसगढ़ी के बहुत सारा कलाकार हे, बहुत खूबसूरत खूबसूरत कलाकार हे, ओमन ला बचपन ले सुनत हव। सब बहुत बचपन में रहे त सीमा कौशिक ला मैं बहुत सुनत रहे हव। फिर थोड़ा बाढ़े हव त फिर हमर जो छत्तीसगढ़ के स्वर कोकिला हे अलका चंद्राकर जी, ओकर बहुत गाना सुने हों मैं, जस गीत हे और छत्तीसगढ़ी गीत मन हे, लोकगीत मन हे। त मोला एक सीमा कौशिक और एक अलका चंद्राकर सुनना हे आप मन ले। अच्छा, अलका चंद्राकर जी के एक गाना सुनात हूँ, मोला बहुत पसंद हवे। ढोल बाजे रे, नगाड़ा बाजे ना, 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 हो माता रानी के, हो माता रानी के भुवन मा बुड़गा बैगा नाचे ना, हो माता रानी के भुवन मा बुड़गा बैगा नाचे ना। अउ सीमा कौशिक के आप मन ला कौन से गाना पसंद हे? ए टुरा नइ जाने रे नइ जाने, बोली ठोली माया के। ए टुरा नइ जाने रे नइ जाने, बोली ठोली माया के। अगर मोर बर कोनो छत्तीसगढ़ी म गाना गाना होही, त कइसे गाहू? आप मन बर छत्तीसगढ़ी गाना? जी। जी। देख के गोरिया के श्रृंगार, देख के गोरिया के श्रृंगार, बिलासपुर म बवाल होगे रे, अरे बुढ़वा हा जवान होगे रे, हाय। मैं तो रायपुर म रहिथों। हाँ जी, गाना में बिलासपुर के नाम हवे। हाँ। जी। अब बात करथन, जैसे कि एखर अलावा आप मन के का का शौक हेवे? जी, जी, मोला गाना गाए के अलावा मोला डांस के बहुत शौक हवे। मैं स्केचिंग, मोला चित्रकारी में भी बहुत ज़्यादा शौक हे और आर्ट से जुड़े हुए जो भी चीज़ हवे मन मोला बहुत पसंद हे। और गाना गाए के अलावा अभी मैं स्टेज में जात हूँ त मैं मिमिक्री भी करत हूँ और जतका जोन मिमिक्री आर्टिस्ट हे ते मतलब तू देखत होइहा कि, का कहना चाहिए, आदमी जतका मेल आर्टिस्ट हे ते मन हीरो के आवाज़ निकाल के और हीरो के मिमिक्री करथे। मैं ऐसा हूँ कि मैं एक्ट्रेस मन के, फीमेल एक्ट्रेस मन के मिमिक्री करत हूँ। एक छत्तीसगढ़ी फीमेल एक्ट्रेस के मिमिक्री सुनना चाहूँ मैं, हाँ। जी, छत्तीसगढ़ी फीमेल एक्ट्रेस के, जैसे कि हमर हंस झन पगली फंस जाबे में जोन एक्ट्रेस हवे, नाम, हिंदीए के कर देत हौं एक ठा, काबर कि छत्तीसगढ़ी के डायलॉग ह मोला अभी थोड़ा ये याद नहीं हवय। जतका झन हमर देखत हवय ते मन ला सब ला पता होही जे धड़कन मूवी, धड़कन, हाँ। त सुनील शेट्टी और शिल्पा शेट्टी के मूवी, त ओमे सुनील शेट्टी और शिल्पा शेट्टी के एक ठो डायलॉग हवय, ओला मैं थोड़ा सा प्रस्तुत कर देत हौं। जी, बिल्कुल। जी, डायलॉग हवे कि लड़का के डायलॉग हवे, "अंजलि, तुम्हें छोड़ के मत जाओ अंजलि, नहीं अंजलि नहीं, मैं माँ से क्या कहूँगा अंजलि, तुम मुझे भूल जाओ ये हो नहीं सकता अंजलि, और मैं तुम्हें भूल जाऊँ ये मैं होने नहीं दूंगा अंजलि।" त शिल्पा शेट्टी के डायलॉग आथे कि, "देव, अब मुझे उन्हीं के पास जाना होगा देव, अब मेरी शादी हो गई है देव, अब राम ही मेरे पति हैं, अब मुझे उन्हीं के पास जाना होगा, मुझे जाने दो, अब कुछ नहीं हो सकता, अब बहुत देर हो सकती है।" "अब मैं माँ से क्या कहूँगा अंजलि, मैं माँ से क्या कहूँगा अंजलि?" "वो माँ है ना देव, वो समझ जाएगी।" आप मन में मेल फीमेल दोनों के गुण एकदम बखूबी हेवे। अब मैं एक ठो पूछना चाहूँ पर्सनल सवाल, मैं पूछना चाहूँ, खाना वाना बनाए के शौकीन रखथो? बिल्कुल, खाना पीना बनाए के बिल्कुल शौक है। और एक तो अभी अकेला रहत हूँ रायपुर में, त खाना तो बनाना ही पड़थे, खुद बर तो बनाना ही है। बिल्कुल, इंसान ला ऐसे कथे कि लड़का ला खाना नहीं बनाना चाहिए, ये नहीं करना चाहिए, ऐसा लोग बहुत सारा मन अभी भी कथे। लेकिन अगर मोला अकेला रहना है तो मैं बाहर में नहीं खाए सकूँ। मोला कभी न कभी तो चूल्हा करा और, है ना, जाके मोला रांधे लागीच। कुछ स्पेशल डिश भी बनाथो आप मन? हाँ, बिल्कुल, मैं हा मटर पनीर, मैं बिल्कुल आलू गोभी और बहुत अच्छा से छत्तीसगढ़ी हम बना डिश मा? सकत हन। छत्तीसगढ़ी डिश मा हम बिल्कुल हम चीला बना सकत हों मैं हा, चीला रोटी। और जतका हमर रोटी हे गाँव के, हम जो खा खा के बड़े होए हन, ते सब ला मैं बना सकत हूँ जी। जी, मोरो बर बना के लाहू। बिल्कुल ला दिहां। अब आथन फिर से करियर मा आप मन के। जी, जी। आगे का करना चाहत हो आप मन? बिल्कुल, अभी का हे कि जितना समय हो गए मोला अभी रायपुर आए हुए 1 साल हो गिस हवे, और जो ई साल के 2024 के जो मई हवे, ते मई से मैं ह गाना स्टार्ट करे हूँ बहुत ज़्यादा प्रोफेशनली। ओकर पहले मैं जहाँ जहाँ मोला चांस मिलत रहिस हे, मैं उहाँ उहाँ गात रहे हूँ। अभी मोला प्रोफेशनली मैं ह शोज और प्रोग्राम ऐसे करत हूँ। मोला यहाँ के जो रायपुर के मायाराम हॉल हे, तेमा मोला चांस दिस हे कैलाश छाबड़ा जी हमर, वो मोला चांस दिस हवय। ओकर संग में मैं बहुत जगह में प्रस्तुति दे हव। त आगे भी मैं ऐसे ही प्रस्तुति देना चाहत हूँ और बहुत जल्द हमर जोन दर्शक हे, तेमन ला मैं बताना चाहत हूँ कि बहुत जल्द मोर द्वारा एक बहुत ही खूबसूरत एल्बम छत्तीसगढ़ी गाना मैं आप सबके सामने प्रस्तुत करहूँ, मोर आवाज़ में, अहू ला फीमेल आवाज़ में। अउ ये गाना के बोल अगर आप मन ऐतराज ना हो तो सुनाहू कि जी, ओहर थोड़ा सा सस्पेंस हवय, काबर कि गाना के बोल ला जान डारे ले थोड़ा वो होही। हाँ। जब लोग मन के सामने, आप मन के सामने आही त जरूर ओला सुनिहो, मोला सपोर्ट करिहो। मैं आप मन के ही राज्य के, अब छत्तीसगढ़ के बेटा हूँ और ऐसे फीमेल वॉइस में गाता हूँ। और आप सबसे मोर प्रार्थना है, मोला जरूर सपोर्ट करिहो। मोर नया, बिल्कुल एकदम नया गाना रही, तो आप मन के सामने मैं लाहूँ। त आगे अभी मैं ह जानना चाहूँ कि आप मन अउ कोनो लैंग्वेज में गाना गाथो, छत्तीसगढ़ी अउ हिंदी छोड़? बिल्कुल, बिल्कुल, मैं ह छत्तीसगढ़ी के अलावा बहुत सारा भाषा में मैं गाना गा सकत हूँ। जैसे कि? जैसे कि मैं ह मराठी में, हमर जो जतका पड़ोसी राज्य हवय मोर, हमर, ते सब राज्य के भाषा में मैं ह गा सकत हूँ। मराठी, राजस्थानी, गुजराती, तमिल, तेलुगु, कन्नड़। अच्छा, मैं ह चार ठन जोन दक्षिण भारत के जोन लैंग्वेज हे, ओमे के मलयालम ला छोड़ के तीन लैंग्वेज में मैं गाना गा सकत हूँ, तमिल, तेलुगु, कन्नड़। काबर कि ये तीनों लैंग्वेज ह थोड़ा सा आसान हवे। जोन मलयालम लैंग्वेज है, जो हमर भारत के सबसे लास्ट के, बहुत आखिरी के राज्य है, ओकर जो भाषा है वो बहुत कठिन हवे। तब ले मैं कोशिश करत हूँ, बाकी ये तीनों भाषा में मैं गा सकत हूँ। एकर अलावा मैं बंगाली, ओड़िया और हमर छत्तीसगढ़ी, तो हमर छत्तीसगढ़ी खुद के हमर मातृभाषा है, हिंदी, एमे मैं गा सकत हूँ। मैं बंगाली भी बोल सकत हूँ। ज़्यादातर देखे जाथे छत्तीसगढ़ी जो आर्टिस्ट होथे, ओमन उड़िया हाँ। या फिर भोजपुरी वगैरह ला प्रेफर करथे। हाँ। आप मन पहला हरो जेन हा कन्नड़ वगैरह में भी गावत हवो। हाँ। त मोला एक कन्नड़ सॉन्ग सुनना है आप मन ले। अच्छा, त दर्शक मन ह, मैं ह त छत्तीसगढ़ी बोलत हव, लेकिन कन्नड़ में गइहां त समझ आही का दर्शक मन ला? हाँ, सब सुनना तो चाहत हे कि कैसे गाथे भला। अच्छा, चला, मैं ह दू लाइन बस थोड़ा सा कन्नड़ के मैं ह सुना देत हव। ओके, तेलुगु में भी सुना सकत हूँ? हाँ, बिल्कुल। साउथ साइड के कोई भी लैंग्वेज आप मन जो सुनाना चाहो, वो सुना दो। साउथ के जैसे कि देखा, अभी तेलुगु के बाहुबली जोन मूवी हवे, ओला तो जतका पूरा भारत भर, भारत ले बाहर भी पूरा देश विदेश सब देखे हवय और सब ला पसंद हवे। तो ओकर जोन एक गाना हवे, जेन लोग मन ला बहुत पसंद हवे, तो ओकर मैं दू लाइन, कुछ लाइन मैं सुनात हूँ। वो गाना ला सब सुने हवे, ओकर हिंदी वर्जन सुने हवे, मैं ह ओकर तेलुगु वर्जन सुनात हूँ। जी। एला सुन के सब दर्शक मन पहचान जाही कौन सा गाना है। जी। మురిపాల ముకుందా సరనాన సనన్నా, మురిపాల ముకుందా సరనాన సనన్నా, పొడ పొడ లోన దగోడు ముథలాపరా, ఎద ఎద లోన నర్తించింది చాలురా, అలసట నిను కూడి నిలుచుందిరా, కన్నా నిదురించరా, నా కన్నా నిదురించరా। बिल्कुल, मैं तो समझ कौन सा गाना है, बतावा? मैं तो समझ गई, एला दर्शक मन बर सस्पेंस रहन दो। फिर भी बता के देखा। तो फिर दर्शक मन बर का बच जाही? ओके, जरूर बताइहा कौन सा गाना हवे। बिल्कुल बताहू, मैं तो जान गे हूँ, आप मन जानत हो कि नहीं, तेला देखना है। अब फिर आगे चलथन फिर हमर छत्तीसगढ़ के तरफ। आगे आप मन का का अउ करने वाला हो, कैसे, मतलब स्टेज शो वगैरह अउ कहाँ कहाँ आप मन के आयोजित है? हमर दर्शक मन बिल्कुल जाही देखे बर आप मन ला। जी, जी। अभी तो फिलहाल में ये बीच में अभी मैं बिल्कुल रायपुर में, अपन शहर में, यहाँ मैं बहुत जगह में प्रस्तुति देत हौं। अभी कुछ ही दिन पहले अभी गोंडवाना महोत्सव में मैं हा परफॉर्म करे हवं, ओकर जोन रील है, ओकर वीडियोज़ है मोर इंस्टाग्राम में मिल जाही। मोर इंस्टाग्राम के नाम है सचिन female voice, Sachin female voice. Follow जरूर करहू। फॉलो जरूर करिहो। और यूट्यूब में, फेसबुक में भी मोर वीडियो हावय, जरूर एक बार देखियो। अगर पसंद आए तो लाइक और शेयर जरूर कर दिहो। त आगे भी वैसा मोर प्लान हवे। मोर साथ में अभी मोला भी का हे कि जब ऐसे गाय बर निकले हौं, तो बहुत सारा गांव के आसपास के, रायपुर के आसपास क्षेत्र के जतका जोन संगीत से जुड़े हे जो व्यक्ति मन हवे, वो मन अब मोर दोस्त बन गे हवे, बहुत मोला सराहना करत हे, मोला सपोर्ट करत हे और मोर संग आगे परफॉर्म करना चाहत हे। त ओमन के सबके साथ मैं ज़रूर आसपास के जितना गांव हवे और हमर छत्तीसगढ़ के जहाँ भी शहर है, जहाँ जहाँ मोला जाए के मौका मिले, मैं सब जगह जाहाँ और लोग मन बर मैं हा गीत के प्रस्तुति देहाँ फीमेल वॉइस में। जी, अभी एक और फीमेल गीत के आप मन प्रस्तुति दो, ओकर बाद हमन विदा लेबो आप मन ले। Female song. Chhattisgarhi के। अभी रिसेंटली में बहुत खूबसूरत फिल्म आए रहिस हे हंडा, जेकर बहुत गाना बहुत जोरों शोर से चलत रहिस हे। हाँ। त ओकर कुछ लाइन मैं ह सुना देत हौं। जी, बिल्कुल। जी। ला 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 ला। ला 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 ला। ए छेल छबीला रे, सुंदर रंग रंगीला रे, मोर कर मार गारी खाबे, खाबे, खाबे। ए छेल छबीला रे, सुंदर रंग रंगीला रे, मोर कर मार गारी खाबे, खाबे, खाबे। लपर छपर झन कर, झन मार मोर कर सीखी, दो पैसा चघाही जब चार मनखे देखी, जब चार मनखे देखी। हे छेल छबीला रे, हे सुंदर रंग रंगीला रे, मोर कर मार गारी खाबे, खाबे, खाबे। ए छेल छबीला रे, हे सुंदर रंग रंगीला रे, मोर कर मार गारी खाबे, खाबे, खाबे। जी, बहुत बढ़िया। आप मन जितना अदा के साथ गात हो, उतना अदा दिखात हो घलो। जी, बहुत मजा आथे आप मन ला गाना सुनत। गाना हर ही बहुत ज्यादा लटका झटका वाला है। त मैं फीमेल वॉइस में फीमेल सॉन्ग तो गात हूँ, पर ओकर जो भाव है फीमेल के, ओहू ला मैं लाए के कोशिश करत हूँ। उम्मीद है आप सब ला पसंद आइस होही। मोला मजा आइस हे। दर्शक मन बताही बाकी कमेंट करके। जी। तब तक के फिर अब हमन विदा लेथन आप मन ले, काबर के बेरा हो गे हे। त संगवारी हो, आप मन ल जेला सुने हो, ओ हरे सचिन सोनवानी, जेन ह अपन सुंदर सुंदर सुघर सुघर गाना मन ले आप मन ल अभी प्रस्तुति दिस हेबे। फिर मिलबो नवा कार्यक्रम म नवा कलाकार ले, तब तक बर जय जोहार।